ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले राज्य सेवा परीक्षा 2021 के परिणाम घोषित। रायपुर के प्रज्ञा नायक ल मिलिस पहली स्थान। सीबीएसई डहार ले कक्षा 12वीं के परीक्षा परिणाम घोषित, 87.33 प्रतिशत परीक्षार्थी मन होए हे पास। अउ राष्ट्रीय विधिक लोक सेवा प्राधिकरण नई दिल्ली के निर्देश म प्रदेश म काली राष्ट्रीय लोक अदालत राखे जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, पीएससी, ह राज्य सेवा परीक्षा 2021 के परिणाम घोषित कर दे हे। मुख्य परीक्षा अउ साक्षात्कार म मिले अंक के आधार म कुल 170 पद के चयन सूची जारी करे गे हे, जेमा रायपुर के प्रज्ञा नायक ह पहली स्थान पाए हे, त उहें अनन्या अग्रवाल दूसर अउ शशांक गोयल ह तीसर स्थान म हवय। उहें, पीएससी ह राज्य सेवा परीक्षा 2022 के प्रारंभिक परीक्षा के परिणाम घलो घोषित कर दे हे। प्रारंभिक परीक्षा म कुल 3095 अभ्यर्थी मन ह पास होए हे। मुख्य परीक्षा 15, 16, 17 अउ 18 जून के होही। एखर बर प्रारंभिक परीक्षा म चुने गे अभ्यर्थी मन 18 ले 25 मई तक ऑनलाइन अर्जी कर सकथे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह 12वीं परीक्षा के परिणाम घोषित कर दे हे। छात्र मन अपन परिणाम ल बोर्ड के आधिकारिक वेबसाइट cbse.gov.in अउ results.nic.in म देख सकथें। सीबीएसई परिणाम के मुताबिक कुल 87.33 प्रतिशत छात्र मन ह पास होए हे। पास होए परीक्षार्थी मन म 90.68 प्रतिशत छात्रा अउ 84.6 प्रतिशत छात्र मन शामिल होए रिहिन। पास होए परीक्षार्थी मन म छात्रा मन के संख्या 6 प्रतिशत जादा हवय। त्रिवेंद्रम रीजनल के पास होए परीक्षार्थी मन के प्रतिशत सबले जादा 99.91 प्रतिशत हे। प्रदेश म 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला के जांच करत प्रवर्तन निदेशालय, ईडी, के टीम ह आज राजधानी रायपुर के होटल कारोबारी गुरचरण सिंह होरा अउ मनदीप सिंह चावला के ठिकाना म छापामार कार्रवाई करिन। त उहें, दुरुग म चार्टर्ड अकाउंटेंट सुरेश कोठारी के ठिकाना म सीबीआई के टीम ह छापा मारिन। एती ईडी ह भिलाई के शराब कारोबारी त्रिलोक सिंह ढिल्लन के बैंक खाता म जमा 27 करोड़ 50 लाख रुपया के फिक्स डिपॉजिट ल सीज कर दे हे अउ संगे संग जांच के दौरान नगद 52 लाख रुपया ल घलो सीज कर दे हे। जानबा के मुताबिक ढिल्लन ल ईडी ह गिरफ्तार करके पाछू गुरुवार के विशेष अदालत म पेश करे रिहिन, जिहां ले ओमन ल 4 दिन के रिमांड म भेज दे गे हे। राष्ट्रीय विधिक लोक सेवा प्राधिकरण नई दिल्ली के निर्देश म प्रदेश म काली राष्ट्रीय लोक अदालत राखे गे हे, जेमा पक्षकार मन के आपस म रजामंदी ले बैंक, बीमा, फाइनेंस, बीएसएनएल, बिजली विभाग के संगे संग नगर पालिका अउ आने राजीनामा जइसन प्रकरण के निपटारा करे जाही। एमा पक्षकार मन के भौतिक अउ वर्चुअल उपस्थिति म मामला के निराकरण करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत बिलासपुर जिला के बेलतरा विधानसभा गिन। इहां ओमन 177 करोड़ रुपया ले जादा के 46 ठिन विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। उहें, मुख्यमंत्री ह गांव अकलतरी म शासकीय नवीन महाविद्यालय भवन बनाए बर भूमि पूजन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह आने-आने योजना मन के हितग्राही मन ल जिनिस अउ चेक बांटिन। प्रदेश म अवइया विधानसभा चुनई ल लेके प्रशासनिक तैयारी शुरू हो गे हे। इही कड़ी म अपर आयुक्त राजस्व केएल चौहान ह सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म चुनाव ले जुड़े अधिकारी मन ले बइठका लीन। बइठका म श्री चौहान ह मतदाता सूची, प्रशिक्षण, प्रचार प्रसार, इपिक वितरण, संवेदनशील अउ अति संवेदनशील मतदान केंद्र अउ बीएलए नियुक्ति ले जुड़े अधिकारी मन ले गोठबात करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले शैक्षणिक सत्र 2023-24 म राज्य के व्यावसायिक पाठ्यक्रम मन म प्रवेश बर परीक्षा के तिथि घोषित कर दे गे हे। जारी कार्यक्रम के मुताबिक pre BEd, pre DElEd, BSc nursing, MSc nursing अउ पोस्ट बेसिक नर्सिंग म प्रवेश परीक्षा बर ऑनलाइन अर्जी 13 ले 28 मई तक करे जा सकथे। प्री बीएड, प्री डीएलएड बर परीक्षा 17 जून के अउ बीएससी नर्सिंग अउ एमएससी नर्सिंग के संगे संग पोस्ट बेसिक नर्सिंग बर परीक्षा 24 जून के होही। जानबा के मुताबिक लिखित परीक्षा बर राज्य म रहइया प्रतिभागी मन ले कोनो प्रकार के परीक्षा शुल्क नइ ले जाय। प्रदेश म वन विभाग डहार ले 1920 खाली पद बर भर्ती प्रक्रिया शुरू कर दे गे हे। एमा वन रक्षक के 1525 पद के संगे संग सहायक ग्रेड 3 के 187, डाटा एंट्री ऑपरेटर के 30, स्टेनोग्राफर के 34, वाहन चालक के 144 पद के संगे संग कुल 395 पद शामिल करे गे हे। अइसने सहायक पशु चिकित्सा क्षेत्र अधिकारी के 150 पद म सीधी भर्ती करे जाही। पशु चिकित्सा सेवा संचालनालय डहार ले भर्ती बर विज्ञापन जारी कर दे गे हे। प्रदेश के अभ्यर्थी मन छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल के वेबसाइट म ऑनलाइन अर्जी कर सकथें। एती प्रदेश के सरकारी अस्पताल मन म 106 नवा चिकित्सा अधिकारी अउ 28 झिन विशेषज्ञ डॉक्टर के नियुक्ति करे गे हे। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन छत्तीसगढ़ डहार ले आज नवा चिकित्सा अधिकारी अउ विशेषज्ञ डॉक्टर मन के पदस्थापना के आदेश जारी करे गे हे। ए डॉक्टर मन ल आने-आने ग्रामीण अउ शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के संगे संग जिला चिकित्सालय मन म पदस्थ करे गे हे। सेना म 4 बछर के सेवा पूरा करइया अग्निवीर मन ल रेलवे विभाग म भर्ती बर कतकोन प्रकार के छूट दे जाही। अग्निवीर मन ल लेवल 1 के नौकरी म 10 प्रतिशत अउ लेवल 2 अउ ओखर ले ऊपर के नौकरी मन म 5 प्रतिशत के आरक्षण दे जाही। ये सुविधा आने-आने अराजपत्रित पद मन के सीधी भर्ती के कोटा कोति ले दे जाही। अग्निवीर मन के पहली बैच ल आयु सीमा म 5 साल अउ ओखर बाद के बैच मन ल 3 साल के छूट मिलही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत साइबर ठगी अउ अपराध ले बचाव के उपाय ऊपर अतिरिक्त पुलिस अधीक्षक अउ छत्तीसगढ़ पुलिस के साइबर सेल के प्रभारी श्री कवि गुप्ता ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 13 मई के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। आज अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस हरय। हरेक साल 12 मई के आधुनिक नर्सिंग के संस्थापक फ्लोरेंस नाइटिंगेल के जयंती के मौका म ए दिवस ल मनाए जाथे। एखर ले रोगी मन के कल्याण, सुरक्षा अउ स्वास्थ्य लाभ बर हमर जम्मो अस्पताल मन के डॉक्टर के संगे संग नर्स मन डहार ले निभाए गे भूमिका के सुरता दिलाथे। एसो के अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस के थीम हवय, हमारी नर्सें हमारा भविष्य। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म ए महीना के 28 तारीख के बिहनिया 11 बजे देश विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। निःशुल्क अउ अनिवार्य बाल शिक्षा अधिकार अधिनियम, आरटीई के अंतर्गत प्रदेश के प्राइवेट विद्यालय मन म चालू शिक्षा सत्र म प्रवेश बर दस्तावेज जांचे के राखे गे तारीख 14 मई तक बढ़ा दे गे हे। अउ छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले होय 10वीं अउ 12वीं परीक्षा के परिणाम ले असंतुष्ट विद्यार्थी मन ह पुनर्गणना, पुनर्मूल्यांकन अउ उत्तर पुस्तिका के छायाप्रति ल देखे बर अर्जी कर सकथें। एखर बर विद्यार्थी मन परिणाम जारी होय के तारीख ले 15 दिन के भीतर मंडल के वेबसाइट म अर्जी कर सकथें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग कोति ले राज्य सेवा परीक्षा 2021 के परिणाम घोषित, रायपुर के प्रज्ञा नायक ल मिलिस पहिली स्थान। सीबीएसई डहार ले कक्षा 12वीं के परीक्षा परिणाम घोषित, 87.33 प्रतिशत परीक्षार्थी मन होए हे पास। अउ राष्ट्रीय विधिक लोक सेवा प्राधिकरण नई दिल्ली के निर्देश म प्रदेश म काली राष्ट्रीय लोक अदालत राखे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।